निजानंद ज्ञानधन कैवल्य पददायक ज्ञानतिमिर छेदक सनातन गुरुमूर्ती आपा गिरी महाराज, सीताराम गिरी महाराज, इंदूर चरणेर लाभेश्वरेन प्रार्थना. जो जो सृष्टीचे प्रतोची गणराज निर्धारी, तयासी माझा नमस्कार अनन्य भावे करोनिया. त्या माझी हृदय बसावे, परिशुद्ध वाचा यावे, अमोल बोल बोलवावे, मज दासा कारणे दयादान. प्रसन्न होऊनी गणराजा, देत झाले वरदान, म्हणती तुझे मनोरथ पूर्ण करिलेची काळी. सद्गुरुनाथ महाराज की जय. सीताराम गिरी महाराज की जय. बोलो रे भाई सब संतन की जय. आता बेटे हुए माता पिता बहन भाइयो, कारण येथे कार्य घडच. मेघलीबाई दत्ता राठोड ए याडीन देवाज्ञा वेगी. आज 12वो दन सवार तेरवीरे कार्यक्रम रीती रिवाजी अनुसार चहा पाणीरे कार्यक्रम हेळो छ, नामदान हेळो छ। ओ निमित्तेती भजन वेरो छ। हमारो कार्तिक महाराज और आंगेरो महाराज आणि हमारो हरिभाऊ, अच्छे तराते भजन यो, थोडशेक वेळ मन बी मळो आणि हम बी भजन करेवाळे छा। परंतु साधू संत के माय बाप, भजन पूजन कशासाठी? माणसाला माणुसकी येण्यासाठी. भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस बनवण्यासाठी. भजनेर गरज छ, आछे भजन वेरे छ, वेळ कमी छ। जास्त न बोलता म विषय सुरुवात करू छु। कोणी काही? पण शाही शास्त्र 18 पुराणे माई श्री गणेशाय नमः। कोणी काही? हा, ओर नाम लेशे कोई कार्य सिद्धीन जायनी करताणी गणनायकेन थोडके हाक मारताणी विषय सुरुवात करा। करा ना भजन कच। गणपती तुना पेली विनंती रा। गणपती तुना पेली विनंती रा। गणपती तुना पेली, गणपती तुना पेली विनंती रा। ए नाद बिंदू केलायाची ज्योती, कोटी माया पराकृती। तू काही वेगी उदापती। गणपती तुना ए कोणी वेते महादेव पार्वती, कोणी हुई दिये चारी सुरती, जना एकली बळरी ती ज्योती। गणपती तुना 81 कोटी 1.25 लाख। ए देवता मार रे तो राजा। आरे बिनाची निर्गती गती। गणपती तुना ए चार वेद छो 18 पुराण। पुनीत वेगे तारे नामे मा। पर मागी मधुरी। गणपती तुना। हो, हो, हो। शाही शास्त्र 18 पुराणे माई श्री गणेशाय नमः करताणी गणनायकेन हाक मारे ओर नाम ले कोई कार्य सिद्धीन जाय। Hello, hello. करताणी आपण गणनायकेन हाक मारे। तू चालेल। बराबर। आपण विषय सुरुवात करा। थोडशेक वेळ छ आणि विषय हेळो छ। आलिया नरजन्माचे, आलिया नरजन्माचे, सावध करा जीवाचे, सोडा सोडा भ्रम संसाराचे, नका पडू दैत्या जाळी। वा, वा। ते विषय थोडसेक वेळ भजन येवाळोच मायबाप। हा, हा। आणि जना हमार कोईतरी महाराज को, पाप पुण्य करोनी जन्म येतो प्राणी, नरजन्म येऊनी हानी केली। पांडुरंग दत्ता राठोड, कारभारी वंदूर सावती, 21 रुपया। चाले तो महाराज। कोनी काई? तो हानी केरवी की ऐसा नाम जपे ना प्राणी, करता है जीवन की हानी। ए मोह मायारे जाळे माई आणताणी मनक्या भगवानेन भुलगो, स्वतःर हितेन भुलगो। हा। करताणी भजन कच। हा। केना भिया रे जीवेरी सोडवना, सोडवना करलो रे। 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 आओ, केना उषाबाई संतोष राठोड, उषाबाई संतोष राठोड, एंदूर सावती, 21 रुपया। धन्यवाद। चाले तो महाराज। करताणी। अज्ञानेरो फासो गळेमा, माया लालचारी। अस्ती बस्ती नास्ती क्रिये लागली तो प्यारी। केना रे आपणे सामने। सवाई सेवा राठोड, एंदूर सावती, 21 रुपया आयेच। धन्यवाद, धन्यवाद। कोनी काई? अज्ञानेरो फासो गळेमा, माया ललचारी, अस्ती भास्ती नास्ती प्रिय लागरीच प्यारी। वा, वा। कना रे आपणे समजेमा। कोनी काई? जना शेवटी की मनक्या अज्ञानपणे माई कत आन पडगो। हा। की जना याडीरे पेटे माई शेवटी भगवानेन केरो तो, ए भगवान, मन जायेन वाट द, म तारो नाम कोनी भुलू। हा। अन जना शेवटी हेट पडगो, सोतार सवितेन भुलगो। काई के दिनो? म ब्राह्मण छु, म क्षत्रिय छु, म वैश्य छु, म शूद्र छु, म स्त्री छु, म पुरुष छु, म हिंदू छु, मुस्लिम छु। पण भगवान काई को? कोनी। मानव तुझे याद नहीं क्या, मानव तुझे याद नहीं क्या, तू ब्रह्म का अंश है। आत्माराम रेखा चव्हाण, एंदूर सावती, 11 रुपयाचा। धन्यवाद। जन्मा नाही मरता नाही, कूटस्थ अविनाशी है। करताणी भजन कच। तन कायान बणा निरोगी, मनेन करल जोगी। पुढची वेदा सुतानी तो कर्मेर वीज भोगी। परिशान मेरो फरा फरा। तन कायान बणा निरोगी, मनेन करला जोगी। मूर्ती रे तो शुद्ध नी तो कर्मेर वीज भोगी। परिशान रो फरा फरा। हॅलो। हो, हो, हो। सुभाष मानू राठोड, एंदूर सावती, 21 रुपयाचा। धन्यवाद। अस्ति भास्ति नास्ति प्रिय लागरीच प्यारी, कना आये रे आपणे समजेमा। कोनी काई? तन कायान बणा निरोगी, मनेन करला जोगी। वा, वा। मूर्ती रे द शुद्ध नी तो कर्मेर वीज भोगी। वा, वा। कोनी काई? जर शरीर निरोगी छ, वा, ओर आवडा सुख छेनी। नतर घर साखर कारखानो छ, माटीन साखर बेमारी छ, घरे माई थपी ती थपी लागरी छ, माटी खडकी बाटी खावच, काई फायदो छ? करताणी आपणेन आपणे शरीरान जर निरोगी बणालेरी वे तो संतांच्या संगती मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथे। करताणी आपणे साधुर संगतेम जावू लागिय। जना आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैवतिक ये त्रिताप जो छ, ये तीन बेमारी आपणे कंती हाटिय। करताणी भजन कच। गुरु दवाई, गुरु दवाई, गुरु दवाई, गुरु दवाई। राजा रंका कैक लगे तमाम जायेवाळा। सद्गुरुनाथ महाराज की जय।